क्या बोले का हो कहतरन जा कि मौत के कुइया हो? नहीं, मौत के कुआं नहीं, भारत के नक्शा है। ई भारत के नक्शा है, मतलब एकरा में पानी रही नु। पानी आ एकरा में स्विमिंग पूल होखी। आई में नहाई है आदमी ना? नहीं नहाई है, नहीं फुहारा गिरी। ओ फुहारा गिरी। एकरा में स्विमिंग पूल हटे, एकरा में फुहारा गिरी बाबा कहत रहे। और दो चार गो मिस्त्री लोग बाड़े बड़ी मजाक करते रहे बाबा से। तो देखा भैया, ई रहल भलनी धाम इको पार्क जौन बनता, ओकरे सब सामान यहाँ गिरता और बहुत जल्द स्टार्ट होके वाला बा। तब भूलिया लोग मत अइया और घूमिया। बहुत सारा फैसिलिटी तारा मिली एकरा में। स्विमिंग पूल भी मिली तारा के एकरा में। आगे दिखावा तनी कि कहाँ स्विमिंग पूल बनता, वीडियो में बना रहा दिखावा तनी। देखा ये सब सारा जितना सामान गिरल बा सब पार्क के, ये सब डिजाइनिंग देखा तारा, सब डिजाइनिंग कटत आटे। ऐसे तो हमनी के मालूम नहीं कि कौन डिजाइन कटता, पर कोनो ना कोनो तो डिजाइन ये सब कटता। देखा नीचे ढलैया भइल बा और ये सारा इतना सारा ये सब देखा पत्थर गिरल बा। सब ये सब पत्थर दूसर किस्म के है। देखा ये सब गिरल बा। आगे और दिखाओ तनी। देखा डिजाइन जैसे लागत है कि ये गोला होके इतना दूर में एगो डिजाइनिंग मारल बा। देखा ये सब गोल जैसा डिजाइनिंग मारल बा। देखा दिखाई देता है इन्हें पत्थर। देखा फिलहाल जंगल में तो जामुनो बा, इसमें हम जामुनो खा चाहते नहीं। अब लोग इन सावन के सीजन में तो जामुनो मिली खाए खातिर। पहले तम्बाकू को सब रहे, लेकिन उजड़ चुकल बा। ये बात बा, भलनी धाम के जंगल बहुत अच्छा रहे। अब सरकार के जैसा नियम ही रहल। जामुन देखा, जामुन भी नता है, ठीक है। इन्हें जामुन भी रहे, ये सब जामुन के पेड़ है। देखा ये सब पेड़ है। देखा ये भी कटाई लो, कुछ ना कुछ बनबे करी। और दिखावा तनी जौन पत्थर गिरल बा, ये देखा डिजाइनिंग लागे स्टार्ट हो गई बा भलुनी धाम में। तो अभी भी जरा घूमे के मन होके वो आ सकेला यहाँ घूमे खातिर। देखा पर्सनली एकरा हम अंदर आइल बनी और ये वीडियो बनावा तनी। देखा पहले आके नज़ारा तो देखिए, बहुत सुंदर इको पार्क के नज़ारा बहुत सुंदर बने वाला बा, बहुत सुंदर। देखा आइबा जंगल में तो देखा ये काली खो के मंदिर है। तार मंदिर में भी दर्शन करे के मिली। काली माता के एगो मंदिर है। देखा दिखावा तनी तहरा, देखत रहा। जौन पत्थर गिरल बा ये सब काम लायक चीज़ बा। सब जितना भी बा बने वाला बा पार्क, ओकरा में सब मटेरियल गिरत आटे। अभी तो गिरत आटे, बन के फाइनल हो जी तो देखिए कितना मज़ेदार आई। तो देखा भैया फाइनली इको पार्क में जौन बाकी एकरा में स्विमिंग पूल भी बन ताटे, 2 जगह बने वाला बाटे। अभी देखा जौन बा काम तैयार होता, मतलब कि रेडी होता। सब लागल बड़े मिस्त्री बनावे में, जितना जल्दी बन जाए। देखा वहीं में के एगो भैया बैठल बड़े, ये बतावत रहने कि स्विमिंग पूल बनता। फिर वीडियो में बोलता कुछ ये स्विमिंग पूल मतलब कहिया से काम लागल बा? लगला कम से कम 3 महीना से भैया ये काम लागल बाटे। अभी तक से देखा इतना ना हेवी मतलब बनावल जाता कि एकरा में कहिए से 3 महीना से काम लागल बा। अभी इतना काम स्टार्ट भइल बा, तो सोच लो लमसम भैया कितना दिन में ये पार्क तैयार हो जाई। लमसम 27 में धला 27 में तोहरा लोग के घूमे खातिर फाइनली इको पार्क है ना, इको पार्क तैयार हो जाई भलुनी धाम में, जौन की बिहार के ई तारा के रोहतास डिस्ट्रिक्ट दिनारा भलुनी में आवेला। ऐसे तो विक्रमों से आ सकेला नेटवार होके। अगर आरा से आवत रह तो आरा से भी आ सकेला, मलिया बाग दिनारा कहीं से भी इंडिया के हर रास्ता से यहाँ आके घूम सकेला। और बड़ी खुशी के बात बा कि यहाँ बनत ताटे इको पार्क, लोग अगल बगल के बढ़िया बा। और देखा एगो भैया होने मिस्त्री बोली बाबा, बोली तो कुछ का हो कहतरन जा कि मौत के कुइया हो? नहीं, मौत के कुआं नहीं, भारत के नक्शा है। ये भारत के नक्शा है,
मतलब एकरा में पानी रही नु पानी आ एकरा में स्विमिंग पूल होखी आई में नहाई हन आदमी ना नहीं नहीं है नहीं फुहारा गिरी ओ फुहारा गिरी एकरा में स्विमिंग पूल हटे एकरा में फुहारा गिरी बाबा कहत रहे और दू चार गो मिस्त्री लोग बाड़े बड़ी मजाक करत रहे बाबा से और देखो बाबा का कहत रहे ना बाबा ई माने एथी झरना बनता ना। तो चलो भैया फाइनली अभी तक तो इतना बनता तो इतना दिखा चुकल बनी आगे भी देखनी है फिर एक बाद में बनी तो कोनो ना कोनो अपडेट आई तो हम जरूर वीडियो में देवे करम। तब तक ले धन्यवाद।